सच्चे। अउ बता दादा, तोर दुकान उकान कइसे चलत हे? सब बढ़िया चलत हे यार। सुना तैं, का हाल चाल हे? घर में सब बढ़िया? सब बढ़िया। मोला ना तोर में एक ठो काम रहिस हे। का काम हे गा? जिगरी दोस्त हस, ओकर नाम से कहे लागत हे। हाँ? नहीं करते। तो बता ना गा। है ना, गाड़ी लाहूँ। हाँ। तो मोला डाउन पेमेंट के जरूरत रहिस हे, वो आए जाए बर परेशानी होत हे अभी के डेट में। हाँ। काहे कि भाई बंधु बहनी मन के जाए लागथे। तो ओकरे नाम से कहत हँव कि 20,000 तैं दे देते तो बन जातिस। पैसा दे दिहां, लेकिन का हे ना, कोई झन लेके आबे त तो होही। कछु कर महूँ ला कागजात मन लिखित में देबे त तो होही, नोटरी उटरी करवाबे त तो दिहां। तो नहीं, अब तैं ह मोर जिगरी दोस्त हस। अउ एके ठा गांव के आदमी हन। हाँ। तोला विश्वास नहीं हे तो आने कोई ला विश्वास होही मोर ऊपर? अरे, तो ओकर बात नहीं कहत हँव, महूँ कई झन के ठगाए ठगाए हँव ना यार। तो मैं थोड़ा ठगिहां का, ज्यादा दिन के लिए थोड़ा मांगत हँव, एक महीना के लिए तो मांगत हँव। एक झन कहे रहिस हे, जाने उधर ठग के भाग गे हे। अब मैं कतका लोग खोजहूँ, कहाँ कहाँ जाऊँ? तैं ह मोर बचपन के दोस्त हस, जिगरी दोस्त हस। ठीक हे, एके संग खेले कूदे हन, बढ़े हन, मैं नहीं कहत हँव तोला। तो ले ना तैं ह, मैं जे गाड़ी लेत हँव ना, तो ओइच ला रख लेबे, नहीं तो पैसा तोर तो। कतक दिन में देबे? एक महीना के टाइम मांगत हँव, ज्यादा दिन के तो ना मांगत हँव। एक महीना के अंतर्गत में तोला वापसी दे देहां पैसा ला। लेकिन दे देबे ना? पक्का हे। मोर पे ना अभी पैसा तो हवे, हाँ। पर लेकिन हाथ में नहीं हे अभी। तो अभी ओकरे नाम से कहत हँव कि एक महीना के अंतर्गत में तोला 20,000 वापसी देत हँव। चल ठीक, देख मैं तोला ना, तोर मजबूरी देख के मैं देत हँव, समझ गे ना, लेकिन तैं मोला धोखा मत देबे ना। मैं नहीं दँव धोखा। अभी तैं ह जानत हस, खेती किसानी करे हन तो ओमा हमन के पैसा डूब गे हे आधा ले ज्यादा, काहे कि ओमा खर्चा कर देन खातू सातू, ये दुनियादारी में अभी देखे हस तैं। तोला ज्यादा टाइम थोड़ा ना लगा, एक महीना के अंतर्गत में देत हँव, काहे कि अगले महीना में धान लुआ जाही। तो तोला पैसा देहे बर मोला कोई दिक्कत तो नहीं ना, 20,000 का हे। चल ना ठीक हे, अब विश्वास कर लेत हँव कथे, लेकिन तैं मोला लान के दे देबे ना। पक्का तोला लान के देत हँव। तैं ह ओतना कन मदद कर देबे ना, अउ बढ़िया बन जाही। हमन ना एक बाप अउ एक जुबान के आदमी हन। हाँ? तैं ह गाँव में पूछ लेबे, जेला कथँव मैं ओला करके दिखात हँव। अउ तोर 20,000 ला पैसा ला नहीं दे सकहूँ का? जान जाए, पर वचन ना जाए। हमन ओसने आदमी हन। हाँ? ले ना, तोर जुबान ला देखत हँव ना, तोर जानो देखत हँव। वो कहाँ जाबे तैं घलो भाग के? गाँव घर के आदमी हँव, कहाँ जाहूँ भाग के मैं? अब अत्ते कन कहत हस ना? हाँ। तो मैं तोला दे देथँव कदे, है ना? अरे गन ले। काबर फिर बाद में मत कबे कि कम ज्यादा रहिस हे कहिके, ठीक? ठीक हे, ठीक हे। ये पूरा हे 20,000। अरे, रबड़ ले बांध। चल ठीक हे। हाँ, हाँ, ले चल ठीक हे, जा। साला पूरा कीचड़े कीचड़े के गऊ। ए, रुक, रुक, रुक। कइसे परेशान कस लागत हे? कहाँ गे रहे? का करबे यार, 2 दिन हो गे मैं खोजत हँव जाने। कोन ला गा? वो जाटा को चप्पू लाल ला। कइसे? हाँ, मोला एक महीना मन पैसा ठग के लेगे हवय कि गाड़ी लिहां, दो लिहां, पाँच फलाना के भारी इमरजेंसी के, महूँ दे पारे हँव। अरे, तैं ओकर बारे में नहीं जानत हस? वो तो सब दिन के जन्मजात ठगवा हे। सही पकड़े हैं। तोर दोस्त यार, तभो ले तैं समझ नहीं पाए ओला। ए, अब असना लाला गोलाई करिस त होगा, गाड़ी लिहां, मोला दे दे, डाउन पेमेंट लागत हे, दो ये पाँच फलाना के कहिस त, अब वही ले खोजत हँव। वही ला कथे चप्पू लाल के नार फांस, तो ओकर बाप के गवाही। ओकर चक्कर में रही ते हा, दांत निपोर के जाही। हाँ। अते तो गड़बड़वा डारे पूरा। चल तो खोज के आबो। तोर पैसा नहीं मिलने वाला है। वो आदमी ला कम से कम भेंट डारँव मैं, हाँ। पर कैसे नहीं मिली पैसा? चल तो चली। ये सब अंगला देखे? यदि बंधवा पारा में। 2 दिन हो गए देख। ओती लो, ओती लो, स्कूल में। तो लोग अब लेगा तो जाना सब। ये दे तो बैठे हे गा। कहाँ हे गा? ये दे, देख तो। कैसे साहब? अरे चप्पू लाल, एकर पैसा काबर नहीं दे सकता है? मैं एकर मन ले पैसा लेहे, ते रहे का मैं? नहीं रहे। चुप तो टूरा। तोर में का सबूत हे कि एकर मन ले पैसा ले हे वहाँ? सबूत तो नहीं है भाई, पर ये कहिस हे त मैं आए हूँ खोजत को। त मत गोठिया, तो फेंक दा बात ला। बाहर स्कूल में पूरा कंचनपुर भोथिया के ऑटो पाली खोज के आ गए हैं तो। नहीं तो कहीं तो आए नहीं, बोकरा के मुड़ी गायब हे तो तैं जाबे खोजे। लेकिन ले हस कि नहीं? तोर में सबूत का ले हे पैसा ला? ले हवा गए हगा। नहीं ले यहाँ पैसा वैसा। है, तैं का मोला ऑटो पाली पूरा घुमा दे रे, ये लेहेच नहीं होगा कहत हे, तैं झूठ थोड़ी बोलत? नहीं बोलत हँव मैं, वो पूछ रहे गाड़ी ले यहाँ के कह रही तेला, काहे ओकर गाड़ी मंगा ना। तो गाड़ी कहाँ है? अरे बाहर में खड़े हे मोर मूटा में गाड़ी। नहीं रमेश, तोर में ले मैं पैसा लेहेच नहीं हों, तैं हा का बदनाम करत हस? अरे मैं बदनाम नहीं करत हूँ, बदनाम तैं करत हस तैं हा। तोर संगी यारी के रिश्तेदार हो तो तैं मोर मुड़ में मुतबे। दोस्त हे तो तोरे से ही हे, ना, तोर से ही रहे, तोर से ही जाने। तो का बदनाम करत हस यहाँ बिना मतलब के? 1 महीना के नाम दे रहे हो, 12 महीना हो गए, कहाँ तोर गाड़ी है? तो का प्रूफ है तोर में कि हाँ, तैं हा मोला पैसा दे हस करके? मैं तोला कहे ना, उगरे बर नोटरी करवाहा, ते कल दिहा के कि नहीं, नोटरी ये तो बाद में जाएगा। तोर पर विश्वास कर, मैं गलत काम कर दरे नहीं। ते हा कल के डेट में 1 करोड़ रुपया देहा करके, तो मैं मान जाहा का? तैं ले रहे तो माने तो लगी, लेकिन तभी जा ले हस ना। सबूत का हे ला बता। तैं पहले काम करता है, वो गाड़ी लान तोर। तैं कहे रहे, मैं गाड़ी ले जात हूँ, डाउन पेमेंट पटाहा कहे रहे, तेला लेके आ। और मैं लेके जहाँ तक तोर दूँ, ठिकाना ही। ठीक ना, तो गाड़ी लेके जाते हैं, अतना के जो जियात है सब, मैं तो नाम से रिपोर्ट करता हूँ चोरी के। काम पर है ना, ध्यान दे, है ना, महूँ 20 वाला नर देबे ना, तो मैं गरीब नहीं हो जाना, तो हूँ अमीर नहीं हो जाना। लेकिन तैं जानबूझ के जबरदस्ती कर रहा था, ले ना, तो देखबो नहीं, आने वाला समय है। देखे नर जैसे टूरा, चप्पू लाल, तैं मोला एक तो पूछ ले रहते, ओकर पूरा हिस्ट्री के बारे में मैं तो देखा था, जाना था। हाँ, का जानो को मैं छोड़ दो, छोड़ जाने दो। अपनों ने दिया है धोखा, गैरों से शिकायत क्या।